आज्ञा मोर ना आज्ञा डिबरी ये दुनिया ने देते बिले लाइट नहीं थी की करंट नहीं थी की उकिया भी नहीं थी चारि दिग अंधार ही अंधार हेतिर लगी मुई गोटे मोर हाथे चिमनी बनेली और हे दिन सभे लोग मके डिबरी डाकसन मोर भाई के डाकबा के पड़बा मोर भाई गला कुआरे भाई ललठन ए भाई ललठन वेलकम टू राजपुर पूरा ललठन और सेलता के पूरा तल ऊपर कर देला के डगला के ओ डिबरी तुई हां ललठन कहला रे डिबरी पवन असला के सोगे पूरा लिमपुट होते तू तो जानी तू रे भाई काना मुई तो हिंदी विषण कानाटा है होय धुका पवन ले मोटा लिमी जैसी माने पुट कर हां पुट करसी हां हेती लगी ललठन थिले डिबरी के टिके साहस बरसी तो अब देते धुका पवन ले भी हॉल की चल भी नहीं है तू मोर सेफ्टी नहीं सुने के हां डिबरी बिना ललठन अधूरा बुहागो हेलो भाई तू ई मुते मजा रे काहला तू डाकलू मु डाकी छे हां हमर गुरु आबा समय हला ना ठीक कहलू हेती लगी में तो के डाक देली बेले काहे हला कि भाई आसबा लेटी के मोर काम पड़ी गला तो हाँ। सेती लाइट के लेट ही गला हेले लेट हेला हेले भी काहे हला हमर गुरु आसबार अछि हाँ। गुरु आसबार आगरू तो डिबरी लेटी के केरोसिन पकई दे और मोर छलता के टिके बड़ी बड़ी देसी दे। माने पूरा स्टेज के उजाला कर देबा उजाला माने चारि दिग उज्जला এই দেখ আমার गुरु सर्प मांगल्य शिवे सर्पार्थ साधिके खंडे त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते। जय मां काली। हे
ଲଣ୍ଠନ ଉଡ଼ିବିରେ ହଁ ଗୁରୁ ଏଠି ରହି ତମେ ଘଣ୍ଟା କରୁଛ ଗୁରୁ ଏ ଜଙ୍ଗଲର ସୁରକ୍ଷା ସୁରକ୍ଷା ଦେଉଛୁ ଗୁରୁ, ଗୁରୁ ସୁରକ୍ଷା। ସୁରକ୍ଷା ହଁ ଗୁରୁ ହାଇ କୌଶଳ ଦେଶର ଜଙ୍ଗଲକୁ ଆମେ ସୁରକ୍ଷା ଦେବା ପାଇଁ ଏଠି ନାହୁଁ କଣ କରିବ ଗୁରୁ এই ଜଙ୍ଗଲକୁ ଆମେ କାଟି ସଫା କରିଦେବୁ ସଫା এই ଜଙ୍ଗଲର ମୂଲ୍ୟବାନ ସମ୍ପତ୍ତିକୁ ନିଜର କରିନେବ କାହିଁକି ନା এই କୌଶଳ ଦେଶର ରାଜା ବୀରେନ୍ଦ୍ର ଦେଖିବେ ଭୁଲ ଭାଇ ଆମକୁ ଏଇ ଜଙ୍ଗଲକୁ ପଠେଇ ଦେଇଛେ ଆଉ ସେଇଦିନଠୁ ପ୍ରତିଶୋଧର ନିଆଁଟା ହେଇ ଛାତି ଭିତରେ ହୁତୁ ହୁତୁ ହେଇ ଜଳୁଛେ এই ଜଙ୍ଗଲକୁ ଆମେ ସଫା କରିଦେବା ଆଉ ଏଇ ଜଙ୍ଗଲର ସବୁ ମୂଲ୍ୟବାନ ସମ୍ପତ୍ତିକୁ ବିଦେଶକୁ ରପ୍ତାନି କରିବା ଆଉ ଆମେ ବି ହେଇଯିବା ଏ ଦୁନିଆର ଗୋଟାଏ ଗଣ୍ୟ ବ୍ୟକ୍ତି ହଁ ତମେ ଦି ଭାଇ ଭଲ ଭାବରେ ଜାଣିଛ ହଁ ଗୁରୁ ଏ ଜଙ୍ଗଲର ହାତୀ ଦନ୍ତ ହଉଛି ମୋର ଏ ଜଙ୍ଗଲର ନଖ ନଖ ବି এই ଜଙ୍ଗଲର ଆମେ ହଉଛୁ ହର୍ତ୍ତା କର୍ତ୍ତା ଦୈବ ବିଧାତା এই ଜଙ୍ଗଲକୁ ଆମେ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଭାବରେ ବିନାଶ କରିଦେବା ହେଲେ ଅପେକ୍ଷା କାହିଁକି ହଁ ଗୁରୁ এই ଜଙ୍ଗଲର ସେଇ ଶାଳ ପିଆଶାଳ ଶାଗୁଆ ଚନ୍ଦନ ସବୁ ମୂଲ୍ୟବାନ ଗଛକୁ କାଟି ଦିଅ ହଁ ତାହେଲେ ଅପେକ୍ଷା କାହିଁକି ଆରେ ଚାଲ ଚାଲ ଏଇ ଆମେ ମିଶି ଜଙ୍ଗଲକୁ ସଫା କରିଦେବା ଠିକ ଅଛି ଗୁରୁ